तारे बिना, तारे बिना, तारे बिना छेनी अगास रे भाया। तारे बिना, तारे बिना, हा, हा, हा। तारे बिना छेनी आधार सेवा रे भाया। नाव लगा सेरी पार रे। तारे बिना, तारे बिना। हा बरं। तारे बिना छेनी आधार सेवा रे भाया। नाव लगा सेरी पार रे। तारे बिना, तारे बिना, तारे बिना छेनी आधार सेवा रे भाया। हो, नाव लगा सेरी पार रे। ए तारे बचनेरी वात कुण कर सक? अना भाटा फुट जाय तारो बोल कोनी हुक। ए भाटा फुट जाय तारो बोल कोनी हुक। भाटा फुट जाय तारो बोल कोनी हुक। नाव लुटो रे, नाव लुटो रे तू दूरी राजा। भाया, तारे बिना, तारे बिना, तारे बिना छेनी आधार सेवा रे भाया। ए नाव लगा सेरी पार रे। संत केनका। हा व। संत? हा, हा। अरे केनका? क्या? विचार करतानी देखा। हा बरं। अरे चार युग हे, कृत, त्रेता आणि कली आणि द्वापार। वा, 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 वा। चार युगेमाई सेवाभाया सरीको संत आपणेन मळो कोनी। कोनी। पण सेवाभाया सरीको संत मळेवाळो छेनी। छेनी। रामराव बापू सरीको संत, हा, मळेवाळो छेनी। छेनी। होतीच कोनी। हा बरं। अरे हम संत कैक देखे। पण हमें कलियुगेम संत देखेचा संत। वा, वा, वा। अरे, वा। कैक संत जो कोण आप तुरुंगेम छ रे तुरुंगेमाई। हा। पण सेवाभायान डाग छेनी, कलंक छेनी। छेनी। आज ओर नामेरो आवाज छ। हा, ऊच बरं। कोनी, हा। असे ओर बसनेरी वाणी छ। अरे वा, वा, वा। पारी छोरी रे भाया, हा, हा। पारी छोरी रे भाया, किदो उदार, दाबीला रे एडिया बचा लिदो मोर। दाबीला रे एडिया बचा लिदो मोर। आहा, दाबीला रे एडिया बचा लिदो मोर। शिकारी वाळ, शिकारी वाळ किदे अहंकार सेवा रे भाया। नाव लगा सेरी पार रे, तारे बिना, तारे बिना, तारे बिना छेनी आधार सेवा रे भाया। आहा, नाव लगा सेरी पार रे। कैक साधु संत वेगे जगेमाई। कैक साधु संत वेगे आई कोनी सर। अन बचा लिदो भाया तू नाव मन दे। बचा लिदो भाया तू नाव मन दे। बचा लिदो भाया तू नाव मन दे। गराचारो, गराचारो हेरो जगता सेवा रे भाया। तारे बिना, तारे बिना, तारे बिना छेनी आधार सेवा रे भाया। नाव लगा सेरी पार रे। ए आजो संकट काळे पर मत लगा वेळ। बोल भिया। अन तारे बिना गोरू म आव कोनी बळ। तारे बिना गोरू म आव कोनी बळ। तारे बिना गोरू म आव कोनी बळ। ही तो हळदावाळेरी ललकार सेवा रे भाया। तारे बिना, तारे बिना, तारे बिना छेनी आधार सेवा रे भाया। नाव लगा सेरी पार रे। हो, हो, हो। हा बरं। ऊ एक बापू आणि एक बापू। एक बापू। अब दयाराम बापू चलो गो। चलो गो। बाबा। हा बरं। अरे याडीरो आणि बापेरो उपकार फिटेनी। फिटेनी रा। कारण की संत महात्मा के मेले, कवी पुरावा दे मेले। हा बरं। याडी, हा। अरे 9 महिना 9 दन पेटेम वगाताणी, वगाई। नऊ नाडीरो दूध पराताणी, हा बरं। आजो याडी दुःखी वेगी। हा बरं। आजोर ब्रह्म गाठ छुटगी। हा। मारो बापू आज चलो गो। आज तीन बेटान बाप मळेनी, हा बरं। एक बेटीन बाप मळेनी। मळेनी। ऊच कोनी बाप? हा। संत के मेले। हा। याडी मारी। ए छोरा। वजा मत रे। याडी मारी समुद्र सागर। हा, हा। पराही रे पनारो पादर। याडी मारे समुद्र सागर, पराही रे पनारो पादर। याडी मारे समुद्र सागर, पराही रे पनारो पादर। याडी मारी समुद्र सागर। पराही रे पनारो पादर, याडी मारे समुद्र सागर, पराही रे पनारो पादर। 9 महिना हो 9 दन, याडी बोजा किदी जतन। 9 महिना हो 9 दन, याडी बोजा किदी जतन। काम धंदे छेनी वरो मन, रात दन किदी तारो ध्यान याडी मारी। सागर, पराही रे पनारो पादर, याडी मारी समुद्र सागर, पराही रे पनारो पादर। हो, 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 हो। 9 महिना 9 दन, याडी बोजा किदी जतन। अरे, हा। आपणेन 5 किलोरो बोजा आपण हातेम लीजो तो हातेम आई, हातेम लाचा। हा बरं। पण याडी। हा बरं। आवडा भलो गर्भ धारणा लेतानी। हा। आपणे तिन्ही बाल बच्चान, एक बेटीन, हा। बोजा सहन करतानी, हा बरं। दुनियादारी शून्य माईती सृष्टी करतानी एक बाप थोडतानी चलो गो। चलो गो। एकच केस तिन्ही बेटान। हा बरं। याडी ब्रह्म गाठ तुटगी। अरे बाबा, बाबा, बाबा। पण हा। बाप न हरदाईच्या याडीन। कोनी रे। ऊ सेवा तम करो। एक बेटी छ। हा। एक भेन रेगी छ। हा बर। रसादी दवाळी आणि पामणचारी ओन करते जाव। करते रिजो। बापेर आशा तुटगी। हा बर। पण हो बेटीन आज हो बापेर आठवण आव। आव। हो दयाराम भियार। हा। शून्य माईती सृष्टी निर्माण करमेल तो हम काई गवान रा अंगाडी। हा। पण हमने से मालम छ। वा, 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 वा। पण आवडी जिंदगी मिली सोने की। बोल। बार बार नहीं आने की। हाँ, अरे चलती घड़ी में कुछ भी कर ले, ऐसी घड़ी नहीं आने की। अरे ये तो काया सोने की, सोने की, बार बार नहीं आने की। नहीं आने की। हाँ। एकदा मनुष्य जन्म मळो छ, मानव जन्म दुर्लभ है, आवे दुजिन बार। अरे पक्का फल जो गिर से पड़ा वो, फेर न लागे डार। एकदा हो देटेरो आंबा तुटगो, दुसरो फूल लागे जना हो देटेन लागिये, पण हो देटेन वो आंबा लाग सकेनी। हा। आज आंबा आपणे माईती चलो गो। करतानी हम सेच केरे छा, याडी बापेर सेवा करो, याडी बापेर सेवा करो, याडी बापेर सेवा करो। हा बा। पण हम कवी लोक, हा, कतीतरी कमी पडरे छा। अरे याडी बापेर सेवा आवडी कोई चीज छ। हा। पण हमने सेवा कळी कोनी। कोनी। पण सेवा कुण किदो? देख ना। केन बताऊं? हा। ए जवान छोरा, हा। ए तरुण पिढी छोरा, हा। याडी बापेर जर सेवा जर करेर व्हिये, तो तीन वात शिकलो। तीन वाते माई शिकलो। हा। वो तीन वाते माई सेवा कुण किदो? हा। और परिवर्तन करतानी वो जिंदगी गुजारो चार दनेर। वा रे वा, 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 वा। सेवा कुण किदो? कुण? ए छोरा। हो। वात कळी कहाणी। याडी बापे बिना, माता पिता बिना देव छेनी जगेमाई। याडी बापे बिना, माता पिता बिना देव छेनी जगेमाई। ओहो! वात कळी काई? हा, हा। याडी बापे बिना, माता पिता बिना देव छेनी जगेमाई। अरे 33 कोटी देव छे। हो। 33 कोटी देवेर पूजा मत करो, नैवेद्य मत दो, अगरबत्ती मत लगाओ, उदबत्ती मत लगाओ, मत लगाओ। मत लगाओ, घीर धार मत दो। हो। दियो मत लगाओ। वा, वा, वा। घी जरो अंगारेम नाकते विये। हा बरं। डाळे पर एक चमचा घी लेतानी खाव, बुद्धी बढिये बुद्धी। महाराजेर वात सांभळो। आणि सांभळे जगताच वात केरो छू। हाव। हम तो काई केरेचा। हा बरं। हमारो अरविंद महाराज भजन बोलतानी चलो गो भाजना। चलो गो, चलो गो करन वाटो। काई बोलो? काई बोलो? 13 कोटी पाप कट जाए। भजन कर एक घडी। 13 कोटी पाप म्हणजे काई? काई वच? ऊ भाषा कुणस? कुणस? 13 कोटी पाप कट जाए। भजन कर एक घडी। हिंदी माईच। हाव। 13 कोटी पाप कट जाए। हाव। अन गोरमाटीम छ। हाव। हमार जुने भजना केमेले छ। केमेले छ। तारो कोटी पाप रे कट जाए, भजन कर एक घडी। तारो कोटी पाप रे कट जाय, भजन कर एक घडी। अन मराठीम काई वच? हा? मराठीम। मराठी माई? केतो। तुझा 13 कोटी पाप हा, कटला। 13 म्हणजे हिंदी होतो। मराठीम को आलो। मराठीम को? अरविंद महाराज क्षमा करे। काई कच रे? मराठीम को काई कच? जमच केनी मेळ? एकावरती 13। जमेल नी रे। जमेनी। जमेल नी, पॉइंट चालो। हाव। 13 कोटी पाप कट जाए, भजन कर एक घडी। तारो कोटीती पाप छेनी। कोटी म्हणजे काई? काई? सप्त धातुर पुतळा जो 3.5 याडी दिनी, 3.5 बाप दिनो। हाव। ईच कोटी। ईच कोटी। ईच कोटी। हाव। येती किडी मर पगेती, मकोडा मर पगेती, चिलटा मर, काई काई मर, ई एक कोटीती वेरोच पाप। 13 कोटी पाप कट जाए, भजन कर एक घडी। पण एक घडी कुणस? कुणस सौ? 10 इंद्रियर एक घडी करो। हमार घडीच बंद पडीच महाराज। हा, पण ऊ घडी काई चाबी लेर घडी छेनी, अलाराम घडी छेनी। वर्ष बॅटरी खुटगी रे। पुरावा दे मेलेच। हा बरं। 13 कोटी पाप कट जाए, भजन कर एक घडी। एक घडी म्हणजे कुणस? हमार 10 इंद्रिय। कर्ण, चक्षु, जिव्हा, घ्राण, हस्त, पाद, गुदा आणि मूत्रेंद्रिय। अतरा भला केनी कळेनी महाराज। कळी चाय। केनीच कळेनी। आणि ही 13 कोटी पाप केन कळिये? पुरा सद्गुरु ना मिला, सुनी अधुरी सीख। से मातेर उचन चलगी। भजन बोल तू। बरोबर। हाव। करतानी तारो कोटीती पाप जर हुये, हा, तो तार 10 इंद्रियन एक ताबेम लेल। सेवा भारो पुराव छ। हाव। 10 इंद्रियन बस करल हरदेरे माई, ऊच कोटीती पाप कटेवाळो। 10 इंद्रियन बस करल हर घडी रे माई, सेवा भायान भजलेणु रोम रोमेरे माई। बरोबर? बरोबर? हाव। पण आपण ई कोटीची, 3.5 हातेर कोटी छ। हाव। येमाई जर पाप जर हेगो, तो पुण्य संपादन करेर हिये, तो आपण पुण्य संपादन करेर हिये। हाव रे। तो ओन शब्दच आवच, 10 इंद्रियन ताबेम लेतानी, हा, 10 इंद्रियन बस करल हरदेरे माई, करलो। सेवा भायाना ओलख लेणु पल घडी रे माई। हाव। सेवा, पण सेवा धामने कळी कोनी, तो हम सेवा भार भजन कु करिया? कु करिया? तो प्यारे भाइयो, हाव, आपण ई विचार कररे छ, तो येरे अंग आपण जायचा टाइम हेगो छ। हा। तो वेळा वेगी रे। ए बाबा।